रावजी फिल्म स्टूडियो यूट्यूब चैनल माथे आप सभी श्रोताओं रो घणा मान सूं हार्दिक स्वागत है। राम राम सा, न्यून प्रणाम, जय श्री कृष्णा। आज आप लोगों ने बूढ़ा बडेरा री बहुत ही बढ़िया एक ज्ञान री बात सुणावांला। आ बात आप लोगों ने कीकर लागे, कमेंट करन बताजो। अच्छी लागे तो इण वीडियो ने लाइक करजो, आगे भी शेयर करजो। खूब सारी एड़ी ज्ञान री बातां हुणने वास्ते रावजी फिल्म स्टूडियो यूट्यूब चैनल ने आप लोग ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करो और बेल आइकन ऑन कर दो, जिवी नई बात अपलोड करां तो सबूं पहला आप लोगों तक मैसेज पहुंच सके। आ बात हमें आपां करां शुरू, ध्यान लगान सुणो सा। एक गांव रे मांय कोई एक आदमी रहतो और उणने हात बेटा हा, एक बेटी ही। तो बेरा छोटे तका रा मायत जाता रे और बा बेटी उण भायां रे भरोसे ही। बा बेटी सबऊं छोटी ही और भाई परणीज जावे। भाई कई है एक दो बार काळ पड़े और बारे धंधा में जाता रे। अठीनूं बे हात ही बावां उण बेटी रे माथे हवाल करे, उण माथे नणद और भोजाई री बात है। आ बात मैं आपरे साथे शेयर करूं। तो एक गांव रे मांय एक कोई धनवान आदमी रेवतो, तो उण आदमी रे सात लड़का, एक ही नी, दो ही नी, तीन ही नी, चार ही नी, सात लड़का। और एक दूजो महा होशियार। तो वो धनवान हो, उण घरे कोई पैसा री, टका री कोई कमी नी। और मिनखां रे मांय आओ जाओ बहुत ही अच्छो हो। और लोग उण गांव रे मांय ओळखता हगळा। तो अठीनूं कई है कि कोई एक दो काळ पड़िया, काळ दो काळ पड़िया कोई, वो कई है कि आदमी हो जिको बूढ़ो हो गयो और मन में विचार करियो कि आपां रे लड़का ने कठी परणा दां, एने परणान बीनणिया घर लावां परा, एने परणान बीनणिया घर लियावां। आपणे हाथों परणाईजे एड़ो आपणो भाग कटे। तो हेंगों मोटोड़ो बेटा ने परणायो और भळे कठी ठिकाणो देख नैनकिया ने परणायो और भळे देख उणूं नैनकिया ने परणायो। यूं करता करता भगवान उणने हुख रा दिन दिया। तो बण सात ही भायां ने परणाई दिया। काळजा रो टुकड़ो हगळो नैनोड़ो हो, बच्ची हेंगों नैनी ही, तो बा ब्याव रे लायक नी। अठीनूं वो धनवान आदमी कई है खत्म होगो। और बारे जोड़ाई थी, बा ई थोड़ा दिन पछे गी परी। तो वे खत्म हुया नी, तो वे खत्म हुया नी, उण समय आपरे बेटा ने, औलाद ने कहन गया के बेटा, मारे हाथों मारे तेवड़ियोड़ो काम तो हैंग हो गयो है न, परंपरी में ही भगवान रे घर रो नेम है, आया है जिको जावीजे। आया है सो जाएगा, राजा रंक फकीर, एक सिंहासन बैठसी, बंधे एक जंजीर। कबीर गंदी देह का माय भरोसा नाय। काल बाजारां मालतो, आज मसाणां माय। इण गंदी देह रो कई है, कोई भरोसो नी है। और एक दिन तो सबने मरणो ही है। और आपां कोई हैंग तेवड़ियोड़ा काम आपां रे हाथों नी वे। तो मैं थारो हातां रो तो ब्याव कर दियो है, एक थारी आ बहन है जिको छोटी है, मैं बूढ़ा हो गया और मारी सांसां कदे भी निकल सके, इण बात रो मने ठा है। तो थे यूं करजो, इण बहन रो पूरो ख्याल राखजो, इण बहन ने दुख मत दीजो। और थाने अठे घर में जिंदगी में कदी फोड़ो नी पड़े। तो बे भाई बहन रे प्रति बहुत ही अच्छो प्रेम करता और बण हातूं भायां रे बिचे बा लाडकी बहन ही। और बहन ने भी पूरो भायां माथे विश्वास हो के भाई है तो म्हारो पूरो संसार है। और बा इण तरीका हूँ रेवती। तो वा भाई बाद रे मांई बे मायत तो गी परा है, अड़नू कांई एक काळ पड़ियो, क्यों खने पइया हा तो एक काळ तो काढ़ियो और दूजोड़ो काळ काढ़ियो और हात काळी पड़गी। हात काळ कांई एक हाथे पड़गा। हात काळ हाथे पड़िया तो बेरो बहुत ही बुरो समय आयगो। तो उण समय रे मांई अब कांई है, समय रो कोई ठा नी पड़े। टेम तो केड़ी आवे, किण समय रे मांई कांई टेम आवे, ओ तो परमात्मा ही जाणे। लेकिन आपां ने आपां रा परिवार, सगा संबंधी, आपां रा रिश्तेदार, बेरे साथ रे मांई बुरो नी करणो। आयो उण टेम रो फायदो नी उठावणो। धकलो कोई दुख में वे, संकट में वे, हो सके तो बीनी हेल्प करनी, किनी हेल्प नी वे तो बुरो कदी नी करनो। किनी भलो नी वे तो पाप नी लागे, बुरो करां तो पाप लागीज। तो वा भाई, बे सातू भाई एक समय विचार करियो के भाई हातू ही काळ हाथे पड़ियोड़ा है, आपां यूं करां, हातू ही भाई बारे कठी काम माथे हालां। पहला टेम में कांई है, इत्ता कोई काम धंधा तो होता कोनी, कोई नॉर्मल मजूरी होती। तो बे हातू ही विचार कर परा के बारे काम माथे हालां, घर बैठा तो कोई धके है कोनी। बारे जावां कठी न कठी तो 2 रुपया री मजूरी लेन आवां, तो आपां रो घर बार टबर रो होरो हाली। के आपां 2 रुपया री मजूरी नी करां तो आपां रो घर बार टबर रो दोरो हाली। तो वा भाई, बे हातू ही भाई है के घरूं रवाना हुया है। तो बेन हातां ने कांई है, बाजरी चूरमा रा लाडू बणान दिया। कियो भाई, थाने भूख लागे जणा जीम लीजो। भाई, 2 दिन तो थाने घणा ही हुई है, 2 दिन पछे थे कोई न कोई धंधे माथे लागो ही लागो। तो बे रवाने होण ढूका उण समय रे मांई आप आपरी स्त्रियां ने कियो के आ म्हारी बहन है, इणरो पूरो ध्यान राखजो, ख्याल राखजो, इणने बिल्कुल कोई प्रकार रो दुख मत दीजो। इणने दुख दियो तो म्हारे को कोई भूंडो नी है। बे जामण जाया भाई हा, बो तो जिको बेने बहन रे प्रति प्यार हो, बे आपरी बहन री भोळाऊ आप आपरी स्त्रियां ने देन है धंधे गी परा। अड़नू कांई है के बेने 2-4 महीना धंधा माथे हुया है, बे भोजायां एक समय मन में विचार कियो के आपां हातू ही काम करां। आपां री आ नणद है, आ कांई है बैठी बैठी खावे, तो इणने कीं न कीं काम भोळाओ खनी। इणने धके कोई हारे ले जाए जिको पूजी थोड़ी कोई। उठे जाए जणा कीं न कीं काम करणो पड़ी। तो क्यों नी आपां इणने कीं न कीं काम भोळावां, तो आ काम करणी हेवा हो जावे, तो हारिया रा काम होरो करी। तो उण घर में कांई है के हात भायां रे हातू ही बे स्त्रियां ही, तो एक जणो भोळावण आलो वे तो काम करणो ही होरो वे, हातू ही एक हाथे भोळावे। अब करण आली बा रेगी एक, तो बा अब किणो किणो काम करे। अब हातू ही भोजायां उणने मतो मती धंधो भोळावे। एक के बो काम कर, जिते दूजोड़ी के बो काम करियो कोनी, जिते तीजोड़ी के पहला ओ काम कर। अबे बा भोळाई जिको काम करे। अब बा एक पाड़े जा परी और जुर जुर रोवे। अब बा रोवती रोवती आपरे माँ बाप ने याद करे। के माँ मने तू छोड़न गी परी, हमें मारा कई हाल है के मने जन्म ती नी टूंपो क्यों नी दियो, के मने जन्म ती नी मार दी होती तो मारा ए दिन नी आवता। आज थू मने गी परी छोड़न और मारो कुण ही नी है। ए भोजाया मने थारो जेड़ो प्यार थोड़ी दे सके, लेकिन मारी मन री आ दुर्दशा कुण हमजे? मैं किने कहूँ, किन आगे पुकार करूँ? तो बा भले आंखियां पूछ और बैणा में जावे। तो यूं करता करता कई दिन निकल गा और बा बेचारी लड़की थाकी थाकी जावे, क्यों उने धणी कोई नी हो। अब बा 15-16 साल की लड़की हुई है और बे भोजाया उने काम हुकावे। देखो, काम हिकावे, लेकिन कई तरीका वे काम हिकावणा रा, पर माँ रो प्यार ही नी देवे। कई दिन तो मन राखियो, पछे बाद रे मांय कई है, वे सब हामी फिर गई। अब बेरे सातूं भायां रे में हेंगो छोटकियो भाई हो नी, तो बो उठे कई है के कठी महात्मा कने विद्या हिकने गियो परो। सब भाई तो कठी धंधे लाग गया और बो हातो हगळो नैनकियो कठी गुरु रो चेलो बण गो और आप उठे विद्या हिके। कदी कदी बेणे हातों भायां वास्ते मिलने जावे और भायां ने के आपां 12 महीना पूरा होई पछे आपां घरे हाला। 2 रुपया लेन जावां तो आपां रो टबारो होरो हाली, घर बार होरो हाली। अठीनो एक दिन बे हाती भोजाई उण नणंद ने कियो के जा लकड़ियां लेन आओ, लकड़ियां रो भारो करन लेन आओ। तो बा लड़की के, भाभी सा, मैं जाऊं, मने कोई रस्सी वे तो लान दो। तो के रस्सियां रस्सियां आपां रे घर में की नी है, थूं बठे रस्सी कोई खींपड़ा मांय ज बणाजे, लकड़ियां रो भारो लेन आ। तो बा लड़की गई है जंगल रे मांई, तो बा कोई वृक्ष रे माथो भिड़ान रोवण ढूकी है। कयो रे रस्सी लान कोई दी नी, रस्सी बिना तो लकड़ियां मैं बांधूं किनूं। बा लड़की बठे रोवे और आपरे मावड़ली ने याद करे के हे माँ, मने जन्म ती नी टूंपो दे दियो होतो तो थारे कई होतो। यूं करन रोवे, जेड़े बा माँ ही तो बा माँ बठे प्रगट होगी। उण लड़की री माँ बा आपरी बेटी ने दुखी देख प्रगट होन कियो, रे बेटा, थूं रोवे क्यों है? कियो रे माँ, कठे बोले? अठीने उठीने देखियो और माँ दीवे ही नी। बा भळे रोवण ढूकी। बाद में बा माँ दर्शन दिया बेटा। तो कियो माँ, थूं तो गी परी और मारा ए हवाल करिया। तो के बेटा, तो वे तो ही बेटा, मैं थारे भायां ने समाचार पुगाऊं और सपना रे मांय जान कह देऊं, थूं आज तो ए लकड़ियां रो भारो बांध और लेन जा। उठे गीन तो बो भारो क्यों बांधे? भळे बा रोवण ढूकी, कूकती कूकती माँ ने याद करे। इतने टेम हुई जित्ते कोई एक सर्प आवतो दीसियो। सर्प देन बोलियो के बाया, रोवे क्यों? के थूं मारे माथे मेल ए लकड़ियां, के मने आपस में मिलाय दे जिको मैं यूं मूंडा पूंछ पकड़ लूं। थूं ए ऊंचा और लकड़ियां रो भारो घर ले जा। घर ले जान थूं होळो होळो नेकजे, यूं नी के ऊभोड़ी ले जान पटके मने मार दे थूं। थूं होळो होळो नेकजे, मैं थारी आ हेल्प है जिकी कर सकूं। वाह भाई, बो सर्प कई है के जमीन माथे पादरो लेटियो है। बुण बे लकड़ियां ले ले सरप रे माथे जमावणी हरू करी है। खासो मोटो भारो बांधियो है। सरप री बा पूंछड़ी है जिकी सरप रे मुंडा में दीनी है। सरप बा मुंडा में पकड़ ली। बुण बा नणंद बो भारो माथे ऊंचायो है। बो भारो ऊंचा और आपरे घरां में रवाना हुई है। वा भाई बेता बेता ठेठ घरे गई है। भाभी के हवारा गई और हमें पाछी आई है तू। दिन भर थे उठे कांई कीनो, कठे रोवती फिरी? तो बा नणंद देन बोली के भाभी सा, कठी रोवती नी फिरी और ओ भारो करन लेन आई। जित बा कहे है भाभी भारा में देखियो, लकड़ियां घणी ही और कुचरा ही घणा ही हा, लेकिन वो भारो बांधियोड़ो नी और वा रस्सी नी ही। उणे सांप ने देखियो और सातों ही भाभ्यां के ओ कठूं लेन आई सांप, के आ सांप कठूं लेन आई? बा नणंद कही है कि होळे होळे वो भारो नीचे उतारियो। बे लकड़ियां पूरी कही है नीचे मेल दी। पहला कही है बूढ़िया चूल्हा माथे रोटी करता, हमें तो कही है गैस वापर गया, इलेक्ट्रॉनिक चूल्हा आयगा और अच्छी अच्छी सुविधा दियोड़ी है। पहला कही है कि चूल्हा माथे रोटी करता और पाड़े कही है कि संडे री बणियोड़ी होती। बुण में कही है कि छाणा और बळीतो 15 दिन रो स्टॉक राखता। गोबर री कही है कि चारूं मेर भींत काट परी और बुण बणावता। उण में कही है कि बा नणंद लकड़ियां मेल और बारे आई है। सरप आपरे रस्तो गी परो। ओ इण बात रो पहलो भाग हो। दूसरो भाग हुणने वास्ते रावजी फिल्म स्टूडियो यूट्यूब चैनल आप लोग ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करो और बेल आइकन ऑन कर दो, ज्यों ही मैं दूसरो भाग अपलोड करूँ तो सबूं पहला आप लोगों तक पहुँच सके। राम राम सा, धन्यवाद।